ओ लगी, जोहार अरा जय धर्मे निमन होरमारिन। अन्ती ले एन ई तैड़ी निमन होरमारिन परिछादन। अरा निमा गे इन्ना कुँड़ुख़ नू ओन्टा अलगतअना हिही कोको बअदत, अंग्रेजी नू कॉमेडी बअदत, अदिन कमअदन। अरा नीम इदिन मेनोर की खुसमारओ दरा अलखा अलखा मत पोतरओर कर। एन घोखदन का नीम ई ससाइत ही बेड़ा नू जमर एड़पा नू रआ रआ कचकच मंजकर केरकर होतअन। अन्ती ले निमा गे एड़पा ती बाहरी काला गे तुक्का ले। एन्ने रई ओन्द उल्ला ता कत्था तली। एंग्है संगियस उन्दुल एंगन मेंजस। नीम एन्दा भाई बहन रअदर हो? होले एन आसिन तुरंत आना किर्तस का। अरे एन्देर बओय, जोंख़म गन भनिया रअदम, लेकिन कुक्केर गा दुई झन रअदर। होले आस एंगन बाचस, निम्है तने लेंदी। एन ईसी कत्थन मेनर की हायकट मंजकन केरकन अरा घोखआ हेलरकन। होले एन आसिन आना किर्तस का। सन्नी रई होले सन्नी हूँ लिंडी, कोहाँ रई होले कोहाँ हूँ लिंडी, दियो जे लिंडी, सन्नी कोहाँ दियो लिंडी। एन्देर मंजा जे, एन्ने मेना जे। तो आस बाचस, अन्ने का? अरे, होता गा, ने हूँ मल्ला, इल्ला, एन्देर मना। एंगा गे जिन, इंजन पाड़सना मनी, एन्ने बास, कसिंग तेंगदस आस। ओ, आस कने। तो, इन्नु, बिलिदो अमके बुझुरआ गे। एन इन्नु तिंकन का निम्है ता गुंडन ने लिंडी। ई मला कि दूसरा उल्टा उल्टा घोखा आगे आगे रहना। ऐसे में बिलिदो अमके घोखा, दाव दाव घोखके। तो निमा गे ईद बढ़िया लग्गिया नी? होले इदिन गोट्टा गे बिड़के, गोट्टा गे खटके। अरा ई पैड़ी नम्है बिल्ली इदिन अंगिया के ई चैनल नम्है बिल्लिन सब्सक्राइब ननके और लाइक ननके। अन्ती नीम गा लाइक एन्ने नन्नर होले खेपो बअदो, खारा बअदो। तो इदी माने लाइक ननके, एकदम नाम बड़ा पेट्टा आके। अरा फुरचा आगे हमके बोल रहा। और कोड़ा मुंटा घंटी रो आदमी का। ठीक रई? अरा निमन ई ससाइत ही बेड़ा नू अख़ता अनगी चिहुट नना। निमन एरा गे दव बअदन।